सुप्रभातम आजिर पंचांग ओ अमृत वचन। सुप्रभातम्। अद्य दिवसस्य पञ्चाङ्गम्। अद्य श्री श्वेतवराह कल्पस्य वैवस्वतमन्वन्तरः द्वितीयपरार्धः उत्तरायणः ग्रीष्म ऋतुः वैशाखमासस्य कृष्णपक्ष अष्टमी तिथिः भृगुवासरश्च चुकाप्ता अष्टाविंशत्यधिक एकपञ्चाशत्शतं विक्रमसंवत् त्रयाशीत्यधिक-द्विसहस्रम् अप्रिल् मासस्य दशमी तारिका। अद्य दिवसः सर्वेषां कृते मङ्गलमयं भवतु इति विभुपदारविन्दयोः विनम्रप्रार्थना। भगवानଙ୍କ आड़କୁ ଯିବାକୁ ହେଲେ ସମସ୍ତଙ୍କୁ ସନ୍ନ୍ୟାସ ହେବାକୁ ହେବ। ସନ୍ନ୍ୟାସ ନ ହେଲେ ଭଗବାନଙ୍କୁ ପାଇବ ନାହିଁ। ମାନେ କ'ଣ ଜାଣ? ଏକାଥରେ ଅନାସକ୍ତ ହେବାକୁ ହେବ। ତାଙ୍କ ଛଡ଼ା ଯେପରି ତୁମର ଆଉ କେହି ନଥିବେ।